वेर्णाच्या रोजमन क्रूज स्पोर्ट्स क्लबान गोय वेल्ला स्पोर्ट्स क्लबा 8 जैत मेळयले। 1-0 अशा गोल फरकान गोय वेल्ला स्पोर्ट्स क्लबाक हारावन युनायटेड क्लब ऑफ तळावलीन घडोवन हाडिल्ले UCT ट्रॉफी इंटर विलेज फुटबॉल सर्तीन सेमी फायनलीन सुवात मेळयली। तळावले सरकारी मुळावे शाळेच्या खेळामळार युनायटेड क्लब ऑफ तळावलीन घडोवन हाडिल्ले UCT ट्रॉफी इंटर विलेज फुटबॉल सर्तीचे सेमी फायनलीन वेर्णाच्या रोजमन क्रूज स्पोर्ट्स क्लबान गोवा वेल्ला स्पोर्ट्स क्लबा 8 जैत मेळयले। गोवा वेल्लाच्या स्पोर्ट्स क्लबाक 1-0 अशा गोलांनी हार पत्करची पडली। मिस्टर जॉयस्टनाक मॅन ऑफ द मॅच जाहीर केलो। GOA365 खातीर रमेश नाईक राऊत, गौतमी गावकर आणि सानिका नागवेकर।